संगी संगवारी मन ला राम राम, बसंत गुरु जी के। ए समय न गा, जेकर पास जतके जल्दी सूचना हे, ओह ओतके कामयाब हे, अइसे कहिके झन मोर नौजवान लइका गोठियात रहिस हे। अरे, भारी भारी मशीन गा, गूगल गुरु हे, मोबाइल हे, अउ सोशल मीडिया हे, तुरंत बात ना 1 मिनट नहीं लगे, पूरा देश में अइसे फैल जाथे, भारी फैल जाथे। तब अब भाई, सूचना तोर लंग सही सही मिलत हे, त तो सही सही काम करेगा। अउ गलत गलत सूचना मिल गे, त फिर फंस गे ना गलती म। तो पहले भी अफवाह फैलेगा, लेकिन वो अफवाह ना थोड़ बहुत दू चार एरिया म फैल के खतम हो जाए। हाँ, अरे एक दिन तो ना, मोरे लंग एक झन संगी मोरे लंग पूछत हे, "या, तैं तो मर गे रहे गुरुजी, कब जी गे?" अइसे कहिके। तो मैं कहेंव गा, अब मोला पता नहीं पाए मैं कब मर रहेंव कहिके। तो कहिस, "भारी हल्ला हो गे रहिस हे, हाँ, तो ए गुरुजी नहक गे, नहक गे कहिके।" हम तो अवेयर हन तोर काठी वाठी म, लेकिन ओकर बाद फोन वोन करेन ना, तो मालूम होइस नहीं गा तैं जियत हस कहिके। तो संगी संगवारी देखा, आजकल गलत सूचना म कतका जगह विवाद हो जाथे, दंगा हो जाथे, मारपीट हो जाथे, गलत गलत अफवाह फैल के न जाने का से का हो जाथे। तो सही सही सूचना ह आदमी के विकास के काम करथे, पर गलत सूचना मिल गे आदमी तो भारी ओकर लंग जीवन म तबाही भी हो जाथे। तो कतको झन लइका मन गलत सूचना पाथे तो परीक्षा म फेल हो जाथे गा। अरे वो ना यूट्यूब म पढ़े रहेंव, एकर उत्तर बिल्कुल पक्का सही हे, पक्का सही, अइसे कहिके परीक्षा म लिखथे अउ देखथे गुरुजी ह नंबर ला काट देथे। अब गए पास होए जगह म फेल हो गए। तो कोई जरूरी नहीं जे तोर सूचना तोर तक मिलत हे सही हे, तोला कथन क्रॉस जानकारी ले ले, थोड़कन मिलान कर ले, थोड़ा देख ले। काहे सूचना के जाल फैल गए हे समय गा, अतका भारी हर आदमी तोके सूचना दे हे, हर बात के सूचना, एक बात का कई तरह के सूचना जारी हो जाथे। अब पहली होवय ना, तो सूचना नहीं मिले के कारण हमर विकास रुक गे रहिस हे। आजकल ज्यादा सूचना होए के कारण हमर विकास म बड़ा प्रॉब्लम आ गए हे संगी संगवारी। तो जेन भी तुम पढ़ाई लिखाई करत हो या जेन भी तुम्हार काम धंधा हे, ओका तुमन देखा तो सही, कहीं गलत सूचना के जाल में तो नहीं फंस गए हो। कतका संगी मन बड़े बड़े काम करथे, नेटवर्किंग वाला काम, ओला अइसे सूचना देथे कि तैं चार ग्राहक बना ले, तोर लंग पूंजी पलपला जाहे। अब वो लइका त वो मार्केटिंग नेटवर्किंग के जाल में फंस जाथे। कई झन सूचना अइसे दे हे कि अरे फलाना फलाना अइसे काम करबे गा, तो एक के गुना में 10 गुना मिल जाथे। अब वो लइका त झांसा में फंस गे, अब गए पूरा पूंजी बर्बाद हो जाथे। कई झन फोन में गोठियाहे कि तोर भारी लॉटरी लगे हे, एमा तैं अपन खाता म ना देख तो, चेक कर तो तोर खाता म पैसा हावय कि नहीं हे, तो पैसा आहे। अब तैं चेक करे, ओतका म तो गए तोर पैसा निकल गए, गलत सूचना म फंस गए ना। ओइसने कई झन फलाना जगह अइसे अइसे हो गा, अइसे कि गलत सूचना जारी कर देथे, तहाँ गए। अरे कई झन लइकन के बर बिहाव माढ़े रथे, तेन ह निपट जाथे वही गलत सूचना म। अरे वो लइका दे अइसे हो गे, अइसे कहि देथे, दाई ददा के मन व्याकुल हो जाथे, भाई डार ददा, ओकर घर संबंध मत बनाओ। अब वो सूचना के सही हे कि पड़ताल नहीं करे हे, अब वो बिना पड़ताल करे आदमी मान लेथे, अब गए ना गड़बड़ हो गे, बिन पड़ताल करे मान ले। तो आजकल ना संगवारी हो, अब समाचार म देखथन गा, 10 प्रकार के समाचार के एजेंसी हावय। अब एक ही सूचना ला दसों एजेंसी अलग-अलग रूप म परोस देथे। हाँ, एक झन कहत हे, एकदम बेलगाम ट्रक आइच, अउ आदमी के रोंदत हुए निकल गे। अब एक झन कहत हे, ट्रक आत रहिस हे, अउ ओकर बाद तहाँ ड्राइवर के झपकी लग गे, अउ आदमी गए मौके मौत म निकल गे। अरे ददा, कई प्रकार के गोठ गा, एकेच बात कई प्रकार के गोठ। त कोन ह सही हे, कोन ह लबारी हे, ये बात ल जानना बड़ जरूरी हे। आजकल तो हमर देश म ना एकर भारी बीमारी फैल गे हे। जनता मन ला, नौजवान मन ला ये अफवाह फैला फैला के, गलत सूचना दे दे के, अउ कई झन हमर यूट्यूबर संगी, कई झन हमर समाचार वाले मित्र संगी, कई झन राजनीतिक दल वाले संगी, कई झन पैसा के लालच म हमर नौजवान गलत सूचना ला जारी कर करके देशो के नाम खराब करथे, अपनो नाम खराब करथे, अपनो भविष्य खराब करथे, सबे के भविष्य खराब कर डारथे गा। तो हमर नौजवान संगी मन ले बात ला सोचे ल परही कि जेन दिन तैं गलत सूचना के जाल म तैं बच गए, अपन काम करे, अपन आँखी से देखे, अपन बुद्धि से सोचे, अपन दिमाग लगा के काम कर संगी, त दुनिया भर के सूचना के तय म जाल म मत रहिबे, त तोर विकास होबेच करही, त सफल होबेच करबे। लेकिन एक बार कोनो गलत सूचना के तंत्र म फंस गए, तो आजकल के जतका हमर युवा हे, हमर युवा के 80 फीसदी ऊर्जा, काम धंधा तो वही बर्बाद होगे, वो गलत सूचना के जाल म फंस गए। अब गए मकड़ी जाल म फंस गए गलत सूचना के, तहाँ उबरना मुश्किल। कई प्रकार के गलत सूचना। वो लइका हो, लइका ल देख के ऐसे ऐसे कर दिहिस, अब फंस गे ना गलत सूचना म। वो लइका देख के मुचमुचाइस हे, अब मुचमुचाइस तो ओकर पाछू लग गे, अब फंस गे ना गलत सूचना म। अब वो का देख के हंसे रहिस हे, काला देख के सोचे रहिस हे, का मने मन सोच के गोठिया रहिस हे, अब वो गए लइका के जिंदगी खराब हो गई, गलत सूचना म फंस गए। अब गलत आंकड़ा, अब गलत सूचना, ये दो के बड़ा बाजार गरम हे समय संगी संगवारी हो। ये जानना मोर बड़ा मुश्किल हो गए हे कि फलानवा सूचना देथे वो सही हे, गलत हे। बताए ना, मैं खुद जियत जागत रहें, अब मोही सूचना मिल गई मोरे काठी के। हाँ, अब मोही सोचे ल पर गए कि मैं जियत हूँ कि नहीं जियत हूँ गा कहिके। ऐसे जियत लबारी वाला सूचना ए समय मिलत हे संगी, और नौजवान संगी मन ला तो अउ भारी गुमराह करे के सूचना मिलत हे। अलग-अलग सामान के सूचना मिलथे, बड़े-बड़े विज्ञापन नहीं मिलथे गा, ए, एका लगाते ही गोरी बन जाबे, एका लगाते ही महमहका लागे, एका लगाते ही ते आसमान मुड़े लागे, एला पीते ही ते एकदम फ्रेश हो जाबे, एला पीते ही तो सारा बीमारी ठीक हो गए, एला, ये मंत्र जपते ही ते मुक्त हो गए, ये फलाना करते ही ऐसे हो गए। अरे दादा रे, ऐसे ऐसे बात, ऐसे ऐसे झांसा, वैसे ऐसे सूचना दे रहे हैं आजकल हमार। अरे हर क्षेत्र म गा, धर्म होय, जाति होय, पंथ होय, नौकरी होय, शासन के होय, कुशासन के होय, राजनीति होय, दुकानदार होय, अरे सब जगह भारी के भारी भाई, भारी अतका गलत सूचना मिलथे हमला कि ओमा से सही सूचना काय निमेरे ला परथे, और निमेर के जेन संगी ह देख लिहिस, वो कभू झांसा म नहीं फंसय। अरे, हमी मन कई बार फंस गए संगी, बताओ। मोही ल एक झन ह भारी बेवकूफ बना दिस गलत सूचना देके। ऐसे सूचना दिस कि मोके लगिस एकदम सहीच बात हो है, 100 परसेंट सही लगत रहिस हे गा। ओकर देहे के तरीका ऐसे मोला परोसिस वो सूचना ला, मैं वो बात म आ गए, मान गए। अरे गए भाई, चपेट म आ गए, साले लाखों रुपया बर्बाद हो गए। बाद मालूम होइस कि अरे, ये तो ऐसने सूचना दे दे के आदमी ला ने ठग करत हे, कतका झन फंसत हे। अरे, अस्पताल चल दे ना, डॉक्टरों गलत सूचना दे देथे। अरे, तै बचैया नहीं है गा, ऑपरेशन नहीं होय तो मरी जाबे कहि देथे। अब आदमी डर के मारे खेत खार बेच के ऑपरेशन कराथे, बाद में मालूम होथे दूसरा डॉक्टर कथे, अरे, बीमारी है तो ऑपरेशन करे थोड़े से 10,000 में ठीक हो रहिते। अब वो गलत सूचना दे दिहिस। अरे एक झन बैद कहिस, एमा का 10,000 लगही गा, 10 रुपये के दवाई में तो ठीक हो जाथे। अब आदमी पछतात हे गा, गए खेतो गए, खारो गए, उकर गए। सूचना, मित्रों, आजकल भरोसा करना एक बड़ा कठिन हो गए गा। ये भरोसा है ना, जी के जंजालो हो गए हे। अब बिना भरोसा करे रह तो नहीं बने, ते काकर पर विश्वास करबे, अब काकर पर विश्वास करबे? अब मालूम होथे कि वो संगी सही सूचना दे हे, अब तय सब आदमी गलत सलत बोलथे कि तय नहीं माने है। एक झन डॉक्टर बताइस, एक झन संगी गे रहे, नान कन अपन वो छोटकन बात ला देखाए, कथे ही तोला कैंसर हो गए संगी, त समय म आके बड़ा अच्छा हो गए और इतना जल्दी ठीक हो जाबे। और डराए के कामे नहीं है, वो बढ़िया वाला समझाइस ओला, और कहिस मैं ज़्यादा खर्चो नहीं है, तै सरकारी अस्पताल में जा, और ऐसे ऐसे करबे और जल्दी ठीक हो जाबे। अब जाके जांच वांच कराइस गा, सही निकल गे ओकर सूचना हा, और समय रहते संभल गए। तब एक झन दूसरा डॉक्टर लंग गे रहे, ओकरे संगी ह, "अरे तोला कुछ नहीं है।" अब वो संगी ह, अब रहिस हे बेवड़ा, पिए खाए, अब ओकर अंतड़ी ह सरत रहिस हे निमगा, अब फूलत रहिस हे ओकर पेट ह, अब ज्यादा दिन होतिस तो निपट जाय रहतिस। तो वो संगी ह मोर लंग गोठिया पारिस कि देसी से बात लगत हे गुरुजी, मैं का करों, मैं तो खाथंव त हाँ एकदम ऐसे लगथे। तो मैं कहें एक काम कर ना, तो वो पेट के डॉक्टर को देखा देना, काहे तोर पेट सरत हे, नहीं बाँचत हे, ऐसे मोके लगत हे। पर सही नहीं हूँ, मशीन जांच करके बताहय, और अरे 500-700 रुपया लगही गा, देख ले अपन मशीन में जांच करवा ले। अब मशीन में जांच करवाए संगी, अब ओकर पेट के रंगे बदल गे रहिस हे, बहुत बड़े सूजन हो गे रहिस हे, छाला हो गे रहिस हे, घाव हो गे रहिस हे, नाना प्रकार के हो गे रहिस हे। अब ओकर बाद तो वो दे संभल गया अपन। तो कभी कभी गलत सूचना, गलत आंकड़ा हमार जीव के जंजाल बन जाथे संगी, नुकसानो भी होथे। ऐसने आजकल हमारे युवा संगी मन ये सूचना के तंत्र में फंस गए हे। हर आदमी ओकर सूचना के जाल में फंसा ले हे। और जेन हमार युवा साथी बुद्धि वाला हे, वो सूचना में से कौन सही हे, कौन नहीं हे, ओला छान लेथे, टमर लेथे, निमार लेथे, फरिया लेथे। ओकर बाद देखथे कि हाँ, एकर आंकड़ा सही, ये सूचना सही, ये नोटिस सही हे, फिर वो अपन काम ल धंधा ल करथे, तो वो संगी हमार सफल हो जाथे। तो देखा संगी संगवारी हो, कहीं गलत सूचना में तुमन तो नहीं फंस गए हा, और फंस गए होहा तो वो जाल से निकले के कोशिश करा। एक ही तरीका हे कि वो अपन बुद्धि के लगाओ ओमा, कि ये अपन तर्क ल कर, अपन बुद्धि अपन तर्क ल करबे, अपन दिमाग के इस्तेमाल करते साथ तैं जान डरबे कि तोर लंग सूचना सही आहे कि गलत आहे। ये जेन तोको मिल रहे जानकारी, वो सही हे गलत हे, चाहे व्यापार व्यवसाय हो, चाहे काम धंधा होय, चाहे नौकरी होय। कतको झन आजकल ठगा जाथे गा। अरे मोर तो फलाना बनथे गा मंत्रालय में गा, अरे मोर तो इससे उठक बैठक हे, त का बताबे। अब गए तुम झोर सूर तय दे दे लाखों रुपया, डूब गया, वसूलत रहो अब तय, वसूलत रहो, तोर कई जन्म लगही तोला वसूले में। अब तय गलत सूचना में फंस गए ना, तो अपन आप ला तौल देख, भगवान तोला बुद्धि देहे हे, सोच विचारे के बुद्धि देहे, फरिया के बुद्धि देहे, असली और नकली के समझ के बुद्धि देहे। तो एकर से जेन युवा हमार बच गे, वो सफल, और जेन फंस गे, वो गए, गड्ढा में गए। अब गड्ढा में गए, तेन कब उबरही, तेकर का ठिकाना भगवान जाने। त संगी संगवारी हो, आज के सूचना के तंत्र म, ये सूचना के जंजाल म आज के मनखे फंस जाथे। अब फंसे के बाद सही होते हुए भी आप गलत हो जात हव, और अच्छा होते हुए भी बुरा बन जात हव, और विकास करते हुए भी आप गड्ढा में चल देत हव। तो ये बात ला समझाव, गुनाव कि हमका सही सूचना और गलत सूचना म फर्क पैदा करे सीखी और जाने सीखी कि एक सूचना कहीं मोला डुबा तो नहीं दे है, और कहीं अच्छा सूचना है छोड़ दे है तो कहीं मौका लगे हाथ फिसल ना जाए। दोनों बात है। तो सावधानी, जागे हुए ध्यान और खुले आंख से अपन विचार के देखा, तब बिल्कुल आप साफ सुथरा हो जाहा और विकास ला प्राप्त करिहा। तो बसंत गुरु जी फेर आए, का ठोक छोटे छोटे बात लेके, तब तक राम राम।